बोलो देवी महाराज की। देव घणा देव। हेलो। तो क्या एक समय की कोई वार्ता है? अरे। के कोई जाड़ो री सन कोई रामदेव जी रे हाँ, कोई चालता। यात्रा में रवाना होयो। अरे। और उण संग रे मायने कोई सूरदास जी आ जका हाथी बेलिया ने कह रहे कि मने ही रामदेव रे हालणो। अरे। तो पहली तो मोरे मन में दया आई कि भाई ठीक है, वो तो आदमी है, ले जाओ, कि धर्म होया कोने। हाँ, ले ला। ले लियो। तो संग रा साथी बेली संगाती सारा लोग है जका भेळा होए, 100-150 आदमी रो संग बण गयो। अरे। और सारी सामग्री लेकर के है जका रामदेव रे यात्रा पर रवाना हो गया। 2-4 दिन चलिया। अरे। तो थाने ठा ई है कि सूरदास री सेवा थोड़ी दोरी करनी। बारे माय पाणी पिसा, बीजो बीजो काम काज और गेडी गामड़ी फासणी चलावणो, थोड़ा परेशान हो गया। अब कह रहे के कठे रात बासो लियो है और विचार करो कि आंधियां तो मैं थक गया। हाँ। और तो है जका परेशान घणा करे, कांई करो, जेड़े एक जणे कह्यो कि आज ही अठे छोड़ दो। हाँ। अब एक जगह उठे रात बासो लियो है, सब लोग विश्राम करण ढुक्या। सूरदास जी ने कह्यो कि बाप जी आराम से सो जाओ। परगाड़ आप 4 बजे रवाने हो जाओ। ठीक है। तो सूरदास जी कहता जो आपरे टाइम ने नोट कर देतो। ठीक है। और यूं पूरो आपरी सलाह कर दी नी कि अपने 2 बजते ही अठाऊं निकल जाणो, बोला बोला आप आपरा सब लोग चल जाओ। ठीक है, सूरदास जी। कहते ही जाओ बैठा हूँ। तो के वे सूरदास जी हाथे एड़ो कपट कर्यो। अरे। और ए जगह बात नहीं हुआ बिगाड़ दी। अब सूरदास जी 4 बजते जाग्या। ये अब थंदोड़ा दे हेला करे, कोई बेलिया रा नाम ले ले, कहे, उठ तू बोले। हाँ। जिण टाइम में कह्यो रे कोई है कोनी, कई बात संग किया गया। अब ये जगह वो आवाज लगावण ढूका, उठे रे माने कोण सुजान गढ़ जगह माली देवसी जी, बाबे रा परम भगत था। ठीक है। बाबो असपर्श और नेम संध्या माथे आपरी भक्ति करता, बाबे री पाठ पूजा। अरे, अरे। तो उण टाइम में उन्होंने ए जगह रामदेव जी महाराज री कृपा होगी। जय हो। कह के भगत है भाई अपणो, तो आपणे आवतो। हाँ। और इणे हाथे हूँ थोड़ो धोखो कर दियो। अरे। तो रामदेव जी महाराज री कृपा सूं जय हो। उठे है जका सूरदास जी ने आवाज सुणाई है। अरे। कह के सूरदास, होश नहीं करणो, अठे कोई देवसिंह जी माळी है, बाबे री सेवा करे। हाँ। और थारे अठे खने करी जाए, उण टाइम थोड़ो ध्यान राखजे, मोरो पल्लो पकड़ ले, मोरे शरणे हो जा, थारे बेड़ो पार हो जाए। पार हो जाए। अरे। उण बात ने जका सूरदास जी आपरे सुण और धारण कर ली। तो जिण टाइम में प्रभात रो टाइम होवे और देवसिंह जी माळी स्नान वगैरह कर, तिलक साफा कर और धूप री सामग्री ले रे जका देवरे जावे। और ज्यों ही वांरी मिनख बेटे री पगड़ी री आवाज आई, उण टाइम सूरदास जी मार्ग रे मांयने बैठा ही हता और धीरे को आ जका उणने पैर पकड़ लियो। ठीक है। देवसिंह जी थोड़ा जाग्या, चेतन होया, भाई कांई, कुण हो? तो बाप जी, भगवान जो कोई थारे शरणे है। तो उठे आपरी वार्ता करी है, बताई कि भाई इण तरीके मैं 12 वायड़ो संत रो आदमी हो, म्हारे हाथे लोग होता तो सब चला गया। अरे। और मने जंगल में छोड़ दिया है। छोड़ दियो है, मने एड़ी रामदेव जी की कृपा हुई है कि आप रो भगत, आप देवसिंह जी माळी हो, बाबा रा भगत हो, म्हारे कृपा करो, म्हारे आंखियों में जोत दो। जोत दो। अरे कह्यो सूरदास, जोत तो कोई म्हारे कने कठे पड़ी। हाँ, बाबे की लीला है, बाबो जाणे, तू जाणे भाई, थारा कर्म धर्म जाणे। जिण टाइम में कह्यो, भक्ति नहीं कीनी कर्म थारा हीणा, क्यों करे जोर जबराई। जबराई। कहते बाबे भगवान की भक्ति करी कोनी। जण थारा कर्म हीणा है, जण वो पाप रो फल है, अंधोपणो भोग बैठो। एक मन हो धणियों ने धावो, धणी थारे पार लगाई। लगाई। छोड़ दे पाप देवरे जाणो, म्हारे धूप री बेळा टळ जाई। टळ जाई। मने तो जावण दे, म्हारे मोटी संध्या रो। हमारे हाथ निकले। टाइम निकले। तो जिण टाइम में वे कह्यो कि बाप जी, ये कई करो। मिनख मिनख रे शरणे आयो। और बाबे भगवान भगत परमात्मा राम जी ईश्वर दीन दयालु जको कह्यो जावे। अरे। अनंत भगतों रा कार्य सार्या है। नाम कबीरो जात रो जलावो, बेटो बिणतो हदाई। हदाई। करणी रे काज राम जी घिर आया तो बाल लाए ने ढळाई। ढळाई। हाँ, वो कह्यो कि मने इयां मोड़े मत करो, भगवान रे भगतों रो तो कई कई बार कल्याण होयो है, उद्धार होयो है, उणरो भलो होयो है। देव जी के होयो तो होयो, मारे कर्म होयो, पण छोड़ मारो पाव देवरे जाणो, मारे धूप री बेळा टळ जाई। जाई। छोड़ मारो पाव सेवा रो होवे मोड़ो। मोड़ो। तो सूरदास जी माने नहीं और भाव प्रकट करे के बाबा, पहला भी और भी भक्त आए थे, बाबे कार्य सार्या तो कई बात है। देखो। अरे बाप दियो, अरे रविदास रे बाबा जात रो जटियो रे। अरे बोलो, अरे रंग तो सांवळी सोदाई रे, गुरुदास, रविदास बाबा जात रो जटियो, ए। बोलो रामदेव जी महाराज की, सायरे जी महाराज की, भक्त डाली बाई की, कुदरती महाराज की, जय हो। गुरुदास जी महाराज की जय हो। जीव घणा। अरे।